बठवा। ते चिल्लाथस कहीं परेतिन देख डारहूं, मैं भागत रहेंव चुपचाप। परेतिन? ते मत डरवा, भगा दूं एदा में। भूत, भूत, ओती मत जा। बक्सा ल तोर मुड़ी में पटक दिही। भैया। कहीं, कहीं। मोला डर लागत हे। कइसे करबो? डर के मारे सुसु लागत हे। एती आ जाबे, एती आ जा, आ जा, आ जा। ओती नी जांव, डिस्पोजल धरे। पानी पीबे? त का करबे कहत हस बठवा? मैं हाँ कुछ पी का। डिस्पोजल में का करथे? पानी पीथे अउ नी जानों। भैया, मोला चबाक दे रिहिस का? तोर दिमाग खराब। मैं नी जांव दादा। कइसे? का भूत हे? का भूत हे? का परेत हे? का परेत हे? का टोनही हे? का टोनही हे? का सोधे? का सोधे हे? का मरी हे? का मरी हे? का मसान हे? का मसान हे? का परेतिन हे? का परेतिन हे? कपड़ा पहिने कि नी पहिने में? अबे भूत मन कपड़ा नी पहिने, डर्रा जाबे ते देख। कभू देखे हस रे? एती आ। अरे भाई, कोन सुंदर मस्त गीत गात हे रे, ओकर आवाज ला चल सुनबो, पता लगाबो कोन हे कहिके। मोला पता हे, मोर बबा ल धर ले रिहिस हे। तहन बबा घलक धर दिस डोकी दे ये कहिके। परेतिन भाग गे डर्रा के बबा ला। कहीं परेतिन डर्रा के भाग गे। पहले बबा परेतिन रहा रे। सुनो भाई, अभी सब झन सेटिंग हो, भूत मन सन भाग गे। अच्छा, अब दिखबे नहीं करे ना। भाई घनश्याम, तोर सोच गलत हे। कइसे तोर सोच गलत हे? मैं कहत हों, ते परेतिन हे कहत हस। हाँ। तो परेतिन नहीं होय रे, काकर छइहां ना, काकर छइहां ल देख के ते झझक गेस, भागत रहे। अइसे का? ता? देख भाई घनश्याम, हाँ। कतना सुंदर गीत लगात हे। हाँ। कतना ओकर मधुर आवाज हे। हाँ। अरे ओकर आवाज के सामने कोयल के आवाज घलक फेल हे यार। मैं नहीं जांव दादा। माँ कसम भाई, जब से ओकर आवाज ला सुने ओकर दीवाना हो गेंव रे, अइसे ला, जा न पूछ के आबे यार। मैं नहीं पूछों, मोला डर लागथे। तब मैं जाऊं? ते जा न भैया, ते बड़े भाई हस। त मुझे ले जान लगे। तोहिच ले जाने का। चल ठीक हे, मैं पूछ के आता हूँ। अब कुछ नहीं, ते हीच करे रह, ठीक हे? देखबे, मैं पूछ के आता, अतका प्यार से पूछूं, तुरंत बता दिही मोला रे। चल जा ना, कइसे पूछथस। हाँ, देखत रह। चल जाता हूँ। बने पूछबे, मोला डर लागथे दादा, मैं नहीं जांव। अब एला कइसे कहांव कथंव? अब काकर घर के बाई ना, काकर घर के बाई। ए, वो, हाँ। ए बाई, ए बाई। कोंदी उंदी करे? जोर से चिल्ला। ए बाई। I love you. ते मोला भी कभी का मेरे रोगा। ए घंटा, बजा रे। पागल औरत। चुप! कुछ भी बोलथस यार। इसने पूछे ल केहेंव तोला जी। मैं दतकी तो केहेंव मोर ददा, ए ओ बाई केहेंव। त I love you काबर केहे? ओला तोला मार खवाए बर मैं केहेंव। मैं जब अतका प्यार से पूछे ल गेंव, त ते काबर I love you कहत हस रे? त ओतका नहीं बोल सकत, तोर काम तोर बर सेट हो जाही कि मैं मरत हूँ। एको दिन मोरो काम आही कि। हाँ, आही। एती सुन, भाई घनश्याम, मैं नहीं जाऊँ, मारथे ददा। अब ते छोटे भाई हस ना, अब ती जा, मैं नहीं जाऊँ। मैं ल पूछे लागी। तोला पूछे लागी यार। अरे तोला खुद पूछे ल नहीं आय। अच्छा। देख, पुरुष सन बात कहे, पुरुष टाइप के बात करे। सही बात यार। नारी सन बात कहे, नारी टाइप के बात करे। नारी टाइप से बात करे लागी। तोला खुद पूछे ल नहीं आय। त तोला आथे? अब मोर स्टाइल है देख। अब देख रे, हमन नारी टाइप से नारी कस बात करबो, त हमन का नारी बन जान? वो खुद नहीं जाने। ते, ले, ते नारी बन, चल। मैं पूछ के आऊं? चल, मैं पूछ के आ, देखा। ले जा। चल। त लुगरा ल कइसे करथस रे? एला पूछे के स्टाइल है। अच्छा, मार नहीं खास एमे। एमे पीठी नहीं। हाँ, हाँ। मार नहीं खा, माइक ला धर बे। हाँ। साले अतका भी काम नहीं कर सकत। ले, एते थोतना ले। लुगरा पहिने के एक्सपीरियंस है रे। वाह, कहाँ सीखेस रे? वाह, मैं पूरा सीख डारे हूँ, पूरा देख डारे हूँ। काला रे? मैं नानचक रहूं ना। हाँ, नानचिक रहस। त हमर डोकी दई ह बियारा तन कुआं कर नहाय। नहात रहे। अउ मैं आंगनबाड़ी नहीं जा रहा हूँ। अच्छा। सपट के देखों, एमन कइसे नहाथे कहिके। अच्छा, मतलब कइसे लुगरा पहिनथे कहिके? हाँ, अउ अच्छा। नहाय त कइसे लुगरा पहिने हमर डोकी दई, एती ल धरे। हाँ। ए दइसे करे जी, हाँ, हाँ। ऐसे। तहां जुमा कस लड़ दे। ऐसे ऐंठ दे। अच्छा, जुमा भा। तहां नी बने, तहां कइसे कइसे होय, तहां अउ ऐसे। कइसे करथस यार? चल, तो, तो। साले देखूं तेला बता दो बे। अच्छा। ए ऐसे कर दे, तहां फेर ऐसे करे। हाँ। का, ए दे, ऐसे करे, ए दे। हाँ। अब एला ऐसे खोंच दे। अच्छा। आ डोकरी मन के कतक लुगरा पहिनई। सही बात है यार। ओकर बाद एला उठा के ऐसे ना। हाँ। ए, ऐसे फेंकना है, एती। हाँ। अब गिनना है, एती देखा ना भाई। यहाँ कर ला धर ना रे, अब साले एती माइक दताबे कि एती दताबे। बता तो जी, ये हाथ में मैं धरे हूँ। ए दे, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, हाथ कहाँ हे तरे? ओकर बाद तोर डोकी दई लेग गे। ए दे अइसे धरना हे। हाँ। अइसे खुसार दे। अच्छा, मत बोचके। अउ जादा मत कोचक भाई, नीचे से चल दी फेर। एती निकल जाही तहन लुगरा। निकल जाही लुगरा। हाँ। ए दे, डोकरी ढांक। अच्छा। कतक ले। हाँ, मत निकले ना लुगरा। अब एतिक ला मुड़ी ढांक ले। त ये का पूछी हे रे? ए तोर बड़े दई के नेरवा हे। ए, पूछी रहा हे कहीं, अभी धीरे धीरे सीखत हों त कइसे कर लूँ? हाँ, हाँ, सही बात हे। एला अइसे ना, हमर डोकी दई बीड़ी पिए ना त जेब में भर दे। त डोकी दई जेब धरे। भाई घनश्याम, पूछे बर तो पूछे बर जाबे। हाँ। त तोर मुड़ी ल तो देख के जान डारही रे। नी जाने, अइसे तोप दे रहूं। कइसे? अउ ओकर सन नारी टाइप के गाना गाना हे। अच्छा, तोपना रे। ले मैं गाना गा जात हंव। हाँ, ले गा, अच्छा। आई हो। एक नंबर यार, इसने तो बिल्कुल नहीं जाने मोर भाई। गति बिना पति नहीं हे नारी के देवी हो, गति बिना पति नहीं नारी के भैया हो, गति बिना पति नहीं नारी के, गति बिना पति नहीं हे नारी के भैया हो, गति बिना पति नहीं नारी के भैया हो, गति बिना पति नहीं नारी के। कइसे हो गे रे? ददा पुरखा कभू गाना गात रे पागल? ये गाना लगाबे त तुरंत जान डारही यार। कइसे जान डारही रे? अरे काय कहे रहते हैं? गति बिना पति नहीं हे। इसने नहीं कहे गाना ला। पति बिना गति नहीं हे नारी के कथे। यहाँ गति बिना पति नहीं हे कहा। सॉरी शक्तिमान। अरे गाना उसने गाबे। पति बिना गति नहीं नारी। गति बिना पति का यार, उसने देख के हम जानता ले मैं जात हूँ। पति बिना गति नहीं हे नारी के भैया हो, पति बिना गति नहीं हे नारी के भैया हो, पति बिना गति नहीं हे नारी के, पति बिना गति नहीं हे नारी के भैया हो, पति बिना गति नहीं हे नारी के भैया हो, पति बिना गति नहीं हे नारी के। मैं मर जाते हूँ गणेश भगवान, तो ठंडा ये दई, कोन हरे अतना जोर से रोवत आवत हे बे? ये भगवान, ये दई कतना कलपत हे बे वो। ये कोन दुखियारिन हरे दई अतना पन रोवत हे बे? का होगे, कइसे होगे? मोला उठा लेते परमात्मा। मैं का करबा जीव, लाइन वाइन ला छीं देव। ये दई, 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 दई। ये दई, ते लाइन ला काबर छियात हस या बहिनी? का करबा, रहूं, रहूं दुख ही। ते अतका रोवत ले, अतका कलपत ले, काबर जात हस या? रोगहा पी पी के रात दिन भकरत, भकरत। अउ तुंहर घर के मंदहा मारथे या? मारथे बही, काला गोठियाबे। ओकर अत्याचार ला मैं नी सकों दीदी। ये दई ओ घूम फिर के आत होही त रांध कूट के नी देत हो बस बहिनी। सब रांधे रथों ओ, ते नी जानस हमर घर के अब्बड़। का बात या? बिहनिया कन मांगथे त बिहनिया कन देथों। आई? शाम कन मांगथे त शाम कन देथों। हाँ? रात कन मांगथे त रात कन देथों। काला या? पैसा भरेच रही पिए बर। मैं नी रहंव बहिनी, ते कोन गाँव रथस, मोला काबर धरे? ये दई मैं नर्रा रथों या। नर्रा? हाँ। महूँ तो खट्टी रथों। अरे तीरा तीर के हरन या। ए बहिनी। अरे आ जाना या। ये दई बहिनी। मने पानी गिरत हे, मैं गरम गरम लागत हे ना बहिनी। इसने कोन हा करथे रे बहिनी? काय गोठिया दीदी, मोर आत्मा नहीं जाने। अतका पन मत रो ना या। काला गोठियाबे बहिनी। ये रोगहा मन उसने के या, पी खा के आथे, मारथे या। एक कन अउ पोटा न बने रसम रसम ना। मोला दंदियात हे रे बहिरी। तब तो अउ पानी आई धोखा से मुड़ी उखड़ जाही नी, पोटारे थप्पो निकल जाही। ए, चुप ना बे बठवा। कहीं कथस का या? कुछु नी कहूँ, वो रोगहा ऊपर खड़े, जा दू चार चप्पल लगाबे। ये दई, ले, ओकर हावे? हाँ, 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 जात मारबे रोगहा। जा, जा, जा। मार रोगहा, मार की। बट्टू रोगहा। बेटी वाला हिम्मत नहीं रखे, काबर लाने होही? काबर है तो सही है, पर घर के बेटी नान किसने करबे रोगहा? मैं का करे हों माता श्री? तोर मुंह में सरई रुख जाग जातिस। बेलवा के फोड़ा पड़ जातिस। चुप! भारी ये करत हे। अब बने लागिस बहिनी। हाँ, बने लागिस। बहिनी कहाथस, एक कन ओ लुगरा ल टांग तो। ये दई, तोर आवाज समझाए सन लागथे यार। नहीं, मैं नहीं टांग, टांग। चिन्हे सन लागथे, कनी खोल ना। मैं 11 दिन ले कसम खा डारे हों, मोर पति के रोगहा के मुख ल नी देखों। आई खोल ना यार, ये कनी यार। महिला तो महूं हरों यार, पुरुष करा नी कर। मैं बीड़ी पीथों त मोर मेछा जाग गे। ले यार, पार्लर में जाके रोकवा लेबे यार। नहीं, मोर पार्लर वाली मन देख के मोला भगा जाथे। ये कनी देखा न बहिनी, देखा ना यार, देखा ना, देखा ना यार। देखा ते रोगहा ही, छोकरी बन के मोला दबाए बर, दबा, मार, मार। गप, गप, पटारा है। ते पोटारबे त नी पोटारबो वो। हे! हमन तोला पोटारे ल कह रहे हैं का, ले बता। देखे, ऐसे पूछना चाहिए। रान अभी बता दो। ए वो! काय गा? एती आ। का होगे? एती आ। कैसे? ते जान न पहचान के मोला कैसे भकरस भकरस मारे बता। ये दई, मैं हा ओती ले आवत रहेंव गा। हाँ। त मोला कोन रोगहा, I love you किहिस। त मैं तोला हरे कहिके तुहिन मार डारेंव। एकर कपड़ा दिखत हे? हाँ। ए मोर कपड़ा दिखत हे? आहन कुछ नहीं दे सकन भाई। क्या पसंद आया? बारी। तोला I love you कहवइया ए हरे, अउ मार खवइया ते। तो फिर आ गई, भोरहा हो गई। भोरहा हो गया। ये दई। कैसे करथे रे? ये पापा। भग रे! ये दई, मैं तुम्हर दोनों झन ला देखथों गा। त कोन ला सेटिंग करहूं कथस वो? मैं सेटिंग करे बर नी हों दई। त बटवा ल फिटिंग करे बर आए। नहीं गा, मैं तुम्हर दोनों झन ला देखथों। का सुंदर दिखत हो दई, एकदम का सुंदर, अब्बड़ सुंदर गा। कैसे गा? एकदम राम लक्ष्मण के दिखत हे वो। ते मोला त मंदोदरी असन। सीता कथे ते मंदोदरी करत, राम लक्ष्मण बोला तो सीता बोलना चाहिए। त? बे, ते रावण बनबे, ते मर जाबे त हम मेला सेट कर लूं। राम, मैं बड़े भाई हों रे, त राम बनहूं मैं, राम। सुन ना गा, ओए। वो बात ला गोठियाहूं गा, हाँ। लेकिन तोर ले ज्यादा ओ सुंदर हे। चल हट अब, कोई रोल नहीं है। गोरे गोरे मुखड़े पे। सुंदर का तो छपा था। चल बे, नानचुक एती तो नी चले। साले लंबा लंबा के नी चले त नानचुक के चलही बे। हाँ भैया। काय के हे वो? सुन ना गा। ओए। ओ हाथ के सुंदर हे बे। त ओकर कतका सुंदर होही? ना, हाँ। त अहूँ कहीं थोड़े कहात, उही ल कहात हूँ। हाँ गा, महूँ पूछत हे वो, ओकर नाम, का नाम हरे? ओकर नाम ला सुनबे ते अब्बड़ हाँसबे वो। मैं काबर हाँसूं दई? ओकर नाम का नाम हे जानथस? काय नाम हे गा? पुचुक, पुचुक। ए, काय नाम हे दई? पुचु, पुचु, पुचु। पुचु पुचु नहीं वो, PUCHUK, पुचुक। पुचु? हाँ। पुचु? पुचु नहीं, पुचुक, पुचुक। पुचुक? हाँ। हाँ, पुचुक ना? हाँ, हाँ। ए, काय विचित्र नाम हे दई, उसने कैसे जैसे बड़े जान चीज रथे, चबक देबे तहन पुचुक ले हो जाथे ना। हाँ। इसने पुचुक कथे, पुचुक। अइसने नाम हरे का? समझे? हाँ, समझ गयो, त मैं ओकर नाम ला पूछे जा जाओ। पूछबे, मर साले पठवा। का नाम हे दई, इसने अड़बड़, हाँ। आइए गा, आइए गा, आइए गा भैया पुचू। ये पुचू पुचू क्या है? ये पुचू पुचू। ए दिया। काय गा? ते कोन ला चिल्लास वो? तुही ला तो चिल्लात हे वो गा पुचू। त मोला चिल्लात हे त मोर नाव लेके बोल, मोर नाव लेके। त तोर नाम हरे तभी तो लेवत हे वो गा पुचू। ये उल्टा, तोला कोन कहिस बता तो? तोला कोन किहिस? ये दई मैं के झन आवत रहेंव गा। हाँ। मैं तोर नाम ला पूछ पारेंव दई। अच्छा। त मोला एक झन हा उकरा बैठे रहिसे तिहा बताइस हे। देख वो, मोर नाम पुचुक नहीं होय। जा ओला ठीक से पूछबे, प्यार से पूछबे, वो बता दिही। सही में? जा। ले पूछत हूँ। दई, सुन ना गा। ओए। ते मोला मार गारी काबर खवात हस गा? काबर मार गारी खवाऊं तोला यार? अब ले ना, वो ह तोर नहीं होय, मोर नाम की कहाथे, मोर गुस्सा हो जाथे दई। अरे, का नाम पुचुक पर, कैसे पड़ी जानथस? हाँ, कैसे पड़ी से बता। ओ, तैहा के बात ला बइहा लेके काला बताबे तोला। बता ना गा। इकर घर में नान चकरे हूँ, ए दे। इकर घर रोज शक्तिमान देखे हूँ। एकर दई रोपा जगाल जा रहा है। एकर डोकरी दाई एला राखत रहय। ले न बेटा, तोर नइ रे, तुहर हमर एकर माँ हा, पा दे न बेटा, अइसे कहय। महूँ पा देंव कल्लई के मारे टीवी देखे के चक्कर में। ए अइसे पा के हलांव, नू, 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 नू। एक दिन ए टूरा चड्डी नइ पहिने रहय। अइसे हलात हलात मोरे मुंह में पुचुक ले कर दिस। ओही दिन ले एकर नाम में पुचुक धरे हंव वो। अइसने नाम हे का? तो? ये का पुचुक? अरे बताइस होही कथे का पुचुक करत हे। बने कहात हे वो। जब नाम नइ जाने तो बोले मत कर, समझे? वाह, लेवत हे वो गा, हैं? अउ तोला यकीन नइ होथे, तो चल ते पूछाबे। हाँ, चल मैं पूछाहूँ। चल। बहुत होगे। चला, एती आ, एती आ ना। एती आ। सच सच बता रे। अरे मोर नाम पुचुक हे। सुने, सुने, का कहिस तेला, बोल तो जी। अरे मोर नाम पुचुक हे। ये दे। सुने। दू घांव ले कहाथे पुचुक। दू घांव ले के सुने। हाँ, पुचुक कहाथे, पुचुक। ते चुप यार, मैं तोर संग बात नइ करों, तोर साथ बात करों नहीं, पुचुक हो जाओ। एती आ वो। काय गा? देख, मोर नाम पुचुक उचुक नइ होय। काय नाम हे? जानथस? एकर नाम ढुचुक हे। एती सुन, ते मोला ओकर ले जादा सुंदर दिखथे केहेस नी, मोर तारीफ करेस नी, ए जलन कुकड़ा, जलम के कइरहा, मैं एकर छाती में गड़त हों। जानथस, ए तोला ना बेवकूफ, तोर असन ला देख के मटमटावत हे। अउ सुन, मोर नाम पुचुक उचुक नइ होय। का नाम हे गा? मोर नाम आनंद हे। हाँ। अउ ए ह ना तोला बेवकूफ बनात हे। मोला बेवकूफ बनात हे? ओला जान का पूछबो जा तो, ओकर नाम पूछबे जा। का नाम बताही, महूँ सुनहूँ जा तो। ले मैं पूछ के आत हूँ। अरे मोर नाम पुचुक बता। सुन ना गा। ओए। मैं ह तो ओकर नाम ला जान डरे हूँ। लेकिन तोर का नाम हे गा? मोर ओकर ले स्पेशल नाम हे वो। का नाम हे गा? दो अक्षर का प्यारा नाम, कृष्ण कहो या राम। मैं जान डरे। आय? तोर नाम राजू। ओकर ले सुंदर नाम हे वो। गोलू। ओकर ले सुंदर नाम हे यार। लल्लू। दबा बल्लू एती। लल्लू, लल्लू फल्लू मत कर, मोर दिमाग त खराब हो जाही। लगाथों त सबो नहीं कथस त का नाम हे? ओकर ले सुंदर नाम हे वो, ते मोर नाम ला नइ जान सकत हस। ले सीखो। चल मोर सन बोल। ले बोलत हूँ। ड में औ के मात्रा डौ। ड में औ के मात्रा डौ। क में आ के मात्रा का। क में आ के मात्रा का। का होई? डौका। डौका कहाथे वो तो गप्प ले बोला। त मोर नाव लेबे त नइ कहूँ ओए कहिके। उसने कइसे नाम हे गा डौका? ओए। का नाम हे दाई? डौका। ओए। डौका। ओए। ए! ए वो। काय गा? एला देखत हो, काकर नाम के सिंदूर, काकर नाम के मंगलसूत्र, अउ काकर बाई, अउ कोन ला प्यार से डौका। ओए। ओहो, मैं तोला पूछथों गा, जब एकर नाम ला लेवत हे वो, त तोला का परेशानी हे? ए, तो न जनम के कइरहा हे, मर जाते रे। कइरहा, कइरहा तो होई गा, उसने दिखत घलो कहिबे। हाँ, मैं कइरहा हूँ। ते हा देख, काकर घर के बाई हस, कोई ला डौका का मोल कोई मतलब नहीं। हाँ, हम का जा, ओकर नाम ला पूछबे हो जा। ओकर नाम ला ले, हो, जा, जा। जा। अब एक घाव नहीं, हम 10 घाव का बोल, डौका, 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 डौका। ओए, ओए, ओए। सुन ना गा डौका। ओए। तोरो नाम ह कइसे इसने पड़ गिस होही दई? अरे, पहिली के सियान मन खतरा रहय गा। हाँ। ओ दा अड़हा भूती परान घात कथे नहीं। दादई। पहिली के सियान मन कर, ए, ओ दारी कहाँ कैलेंडर वैलेंडर के जमाना बही। हाँ गा। ए बाबूलाल चतुर्वेदी फतुर्वेदी मन नी रहिस ओ समय कैलेंडर के जमाना। पहिली के सियान मन दिन के हिसाब से नाव धरे, महीना के हिसाब के नाव धरे। ए दे, चैत में आगे चैतू, बैसाख में आगे बैसाखू, सम्मार के आगे समारू, मंगल के आगे मंगलू, बुधवार के आगे बुधारू, एतवार के आगे एतवारी। पहिली के सियान मन खतरा रहय गा। खतरा दई एकदम। हाँ, नंगरू पदरू हगरू कुछ भी। वहाँ कहाँ कैलेंडर फैलेंडर के जमाना पहिली था। हाँ गा, तोर नाम अब्बड़ सुंदर हे गा, हमेशा इसने रखबे, ओला काटन मत देबे, ठीक हे? हाँ। अच्छा, तोर तो बहिनी होही। मोर चार झन बहिनी हे। चार झन? हाँ। अउ भांचा मन हा? एक एक झन हे, लीडिंग लीडिंग। चार झन हे। आई मतलब सबके एक एक झन हवे? एक एक झन होही कहूँ मैं तो। सुन गा। एक एक झन हे तेला एक एक झन कहाथों, त मैं जानथों के झन होही तेला। हाँ, अब बजे तो टाइम में जाथस, हे नहीं? का? हाँ, त तें ह तोर बहिनी मन ला तीजा पोरा लानथस? अरे, मोर बहिनी मन ला दसरहा बर लेवा के लाने हूँ। दसरहा बर? ए, तीजा बर लेवा के लाने हूँ। मोर बहिनी मन ला 8-8 हजार, 10-10 हजार, 20-20 हजार, 25 हजार के लुगरा लेथों। बाप रे, ओतका महंगा? अतका नाचा के पैसा कमा, तेला कहाँ करूँ मैं? बने करथस गा, लेना चाहिए दई। दीदी हरे, अउ भांचा मन बर? भांचा मन कथे, हमरो मन बर कपड़ा लेन गा, एकरेच मन बर लेथस कथे। ओ मन ला कपड़ा दे दुकान ले तो खरियारो के जीजी के लाल। दे चारों झन भांचा ला 85 नंबर के चड्डी। नहीं ना साले भोंगरा खोद ले एक साल। ए, अइसे करथों मैं, कितना अच्छा काम। लेना चाहिए गा भांचा भांचरा हरे। भांचा भांचरा बर नहीं लेबो, काकर बर लेबो? अच्छा सुन ना गा। हैं? अच्छा, तोर बहिनी मन आवत होही। हाँ। अउ मस्त तुमन तैयार होके दुकान चल देत होहू। चल देथन। अउ मस्त कपड़ा ला छांटत छांटत एको ठन लुगरा पसंद आगे। हाँ। तो उग्र किहिस ना, हाँ। एला ले देतेस का डौका। हाँ, कना रे। हाँ। उसने नहीं बने भाई, उसने बोल ना गा, तोर बहिनी तोला डौका किहिसे, बोल ना। वो साले आधार कार्ड वाले मन अंते तंते नाम छाप दे बेचारे। ए, अभी सुधरा दे ना, गोलू लिखाऊं मैं। गोलू हरे? हो। देख तो का, काय कहात हे? ए, ले ना रे, ओतका जान ले, डौका डौका कहात रे, त भारी, ओए, ओ, कहात रे। अब कना रे, तोर बहिनी तोला डौका किहिस, चल बोल। मैं कहा जी? बोल ना का? बोल ना, बोल ना, बोल ना, बोल। हाँ! मोर बहिनी किहिस ते तुहा मन के का पिरात हे रे? ए! माँ खराब कर दो। ये संसार में कोनो बहिनी अपन भाई ल डौका नहीं कह सकत। तेला पसंद नहीं ते कह दीजिए। ओहो, कैसे परिवार के हरो गा? कोन भाई अपन बहिनी ल डौका कही? कोन कही रे? ते नहीं जानस वो। कैसे? एक दिन के बात हे। हाँ। मोर बहिनी मन चारों झन मोर बिहाव म आए रहिसे। आए रहिसे। एती बाजत हे तेल हरदी पार। बाजत हे। डा, डा, डा। गिन, गिन, गिन। बाजत हे बाजा। हाँ, हाँ। मैं का जानों साले बाजा वाला मन अचानक बजा दिही कहिके। त ते कहाँ गे रहेस गा? मैं बाथरूम चल दे रहे हूँ। अउ दूल्हा डौका नहीं आत कि वहाँ हमर बहिनी मन हड़बड़ा गे। हड़बड़ा गे? त उही कर मोर बहिनी मन सब झन पूछिस, ओला पूछिस, ओला पूछिस, "ए कहाँ हे?" उही कर मोर चारों झन बहिनी पूछिस। कैसे किहिस गा? "ए दूल्हा डौका कहाँ हे?" त उ दिन मोर बहिनी मन मोला डौका किहिस कि नहीं किहिस? हव दई। त उही दिन के लतका हाथ हो। सब दिन मोला अब्बड़ चालू हे। एती आ त रे। सुन ना, ओकर मुंह ले डौका घलक कहा दे रे, अउ मार खाय ल घलक बांच गे। ई थरे रे दिमाग। हाँ, हाँ। का हे, जेकर अक्कल तेकर मइके में लइका। भाग ना! का किहिस गा? हैं? का किहिस? अउ ते मोला काबर मारे हो? काबर नहीं मारहूं दई मैं, हैं? हैं? कोन हे? त कोन ह तुरत तुरत आ दिस मोर पर गले लगी दिस गा? हाँ। हाँ, त मैं पूछत हूँ। ते नहीं जानस बे, बाई मन के मार खाय ल अक्कल आथे। हाँ, हाँ, कोई जतका मत बताबे, मुही के बस ल बताबे। हाँ, ले जा। काय कुछ गोठियाथो, हाँ? अतका रात के कहाँ जात रहा अभी सो? ये दई, मैं तो कृष्णा भगवान के पूजा करे बर जात हे वो। ते हाँ? हाँ, शिव शंकर के पूजा करे जात हूँ। त मोर भैया का कहते जानथस? का किहिस? ते का गाना गात आत रहे ना वो? हाँ? कोई गाना ल मोला अउ मोर भैया ले का सुना देते का वो? अई ओला कथस गा? अब्बड़ जान के सुनहूँ कहत रहिस वो। ते मोला पहिली कतेस गा सुना के, मैं घर घलू चल डे रहते हूँ। त हमन नहीं जानत रहे ना भाई, तुही चला गात आत रहिस कहिके। अच्छा, तो सुन गा, चलो संग में जाबोन, पूजा कर लेबोन, दे तहाँ संगे संग सुना लूँ। सुनाबे? हाँ। सुनहूँ कहत हे का? ले चल, ठीक है। सुनत हस गा? हैं? भगवान के भक्ति ला करबे ना, तो जीवन धन्य हो जाथे। हाँ। अउ वैसे ही राधा रानी हा मधुबन के जंगल में कृष्णा हा राधा रानी ल छोड़ के जात हे बे, हाँ। त राधा रानी काय कहत हे बे? काय कहत हे? काय कहत हे? अनबोले ना हंस बोलत नहीं हंस, मन की बात ला बोलत नहीं हंस। अनबोले ना हंस बोलत नहीं हंस, मन के बात ला बोलत नहीं हंस। अनबोले ना हंस बोलत नहीं हंस, मन के बात ला खोलत नहीं हंस। तोरी सुरता आथे बिलवारी, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला गो, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला रे, मया ला बढ़ा। बंधा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला वो।